আজ রবি ঠাকুরকে নিয়ে বিভিন্ন ভাষায় কিছু পংক্তি শোনাবো। প্রথমে আসছে আমাদের 6A মস্তিজা খাতুন একটি সংস্কৃতে রবি বন্দনা শোনাতে। रवींद्रनाथो महाकवि विश्व विश्रुतः भारत रवि गीता विजनं मधुर गानं शांति निर्गतरं परम स्थानम। बांधवी खुशी बर्मन शोनाबे একটি उर्दू नजम। रविंद्रनाथ का नाम उनका सबकी ओर अजीज है। इल्म हुनर की दुनिया में रोशन वो सितारे हैं। अमन का पैगाम दिया गीत खुशी के गाए थे। उम्मत को मोहब्बत का रास्ता उन्होंने दिखाया है। बांधवी टुसु और सुशीला मारेडी शोनाबे रवि ठाकुरेर आंदो लोकेर मूल पेयाची। Let all assemble together. Let all speak together. Let all minds be in harmony. The shining ones of ancient times, all proceeded by this worship. আমাদের প্রার্থনা শেষ করব। হে রবি, তুমি আমাদের প্রাণের সখা, প্রাণের কবি, তাই তো বলি তোমারই কথায়। হে সখা মম হৃদয়ে রহ